सारा बदन बाटे गोरा गोरा तो वतनी जगह काहे कारी रे भौजी वतनी जगह। बताओ भौजी ये सवाल का जवाब दे हमका। जा ये देवर बबुआ कौन कौन सवाल पूछत हो ले सुना। बताओ। सारा बदन बाटे गोरा गोरा, सारा बदन बाटे गोरा गोरा तो बयाख के पुतरिया बाटे कारी रे देवरुआ। तो सुनो देवर बबुआ। हाँ भौजी बताए देहू। तू पढ़े लिखे वाले के पास जात